हाँ दैया। कनियो टा निर्गुण सुना दियो बाबा। हे दैया। हाँ। अपने कहै छै तऽ जरूर निर्गुण अहाँ के सुना देब। सुनाबियो। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो, जय हो। हाँ। कवन करमोआ में चूकनी बनी जोगिया फकीर, कवन करमोआ में चूकनी हो, कवन करमोआ में चूकनी। तगड़ा करना बराबर। कवन करमो वम चुकनी भनी जोगिया फकीर, कवन करम वम चुकनी। ना मोर माई घर से निकलले, ना बाबू गरिया वाले। ना मोर माई घर से निकलले, ना बाबू करियवला। ना केहू बोलल बोलिया को बोलिया, रहनी घर बाजवाले। ना केहू बोलल बोलिया कु बोलिया, रहली घर बस बहरल। ना केहू मारल, ना केहू मारल तनम में हरवा, ना केहू मारल तीर। पवन करम हम चुकनी हो, पवन करम हम चुकनी। सोना जैसन महल अटारी, घर दुआर सब छूटल। सोना जैसन महल अटारी, घर द्वार सब छूटल। भाई बहिन अरे बाप महतारी, सबसे नाता टूटल। भाई बहिनिया बाप मतारी, सबसे नाता टूटल। ना केहू बोलल, बोलिया कु बोलिया, ना केहू मारल ही कवन करम वम चुकनी ओ, कवन करम वम चुकनी भैनी जोगिया फकीर, कवन करम वम चुकनी हो, कवन करम वम चुकनी। हेलो, अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। दैया, दैया। हाँ जोगी बाबा। दैया, अपने भिक्षा देबै की? हाँ। हे दैया। ला लियो। हेलो चेक, हे दैया। जेब में देम। ए हे, ओने हट कर रह। किया चुबा देबै सटबे तऽ। हे दैया। हाँ। अपने सब अभी भिक्षा दे के योग नहीं भेलिए दैया। योग केकरा कहै छै? अभी 12 साल के रहे छै ने बेदरा, ओकर गलती भगवान भी माफ करे छै दैया। अपने अभी बेदरा खोदरा में गिनती छियै। बाबा। हाँ हाँ। योग के मतलब भेलै की? अहाँ सब दान नहीं कर सकै छियै, दान दे करे के योग नहीं छियै। ऊ जे आबै छौ टेम्पू आर से। हाँ हाँ। मांगे ले, ओकरा सबके इएह दै छै, हमही दै छियै। हे दैया। हाँ। हम जोगी फकीर छियै, जोगी फकीर। जोगी फकीर के दान करे छै बूढ़ पुरान आदमी, कम से कम 50-60 साल के आदमी दैया। 60-70 गो आदमी मिल के दान करतौ। हे दैया, अपने जब दान दे के योग हेबै जानै छियै? हाँ। जब अहाँ के बियाह शादी भए जात मरवा दान। ए पहले सुनबा कि ना? बड़की के शादी भेल छै। हमें नहीं जानै छियै, अहाँ पहले हमर गप सुनबै कि नहीं? बोलू। छोड़ दियो, अहाँ छोड़ दियो, भिक्षा देबै दियो। नहीं लेबै। अहाँ ठीके छै, जाइ छी। ठीक छै। बाबा। हाँ हाँ। हमरा हाथ से लेबा। अहों के हाथ से भिक्षा नहीं लेब। से क्या महात्मा बाबा? एहि खातिर अहाँ के बियाह शादी नहीं भेल यऽ, अगर बियाह शादी भेल रहतियै मरवा दान, हाँ। तब अहाँ भिक्षा दे के योग भए सकै छियै। ठीक छै बाबा, बसियो, हम बड़की माय के बोला दै छी। ठीक छै दैया, बोलबू। हाय माँ, बड़की माँ, अत जागियो यो। ए जागियो, ए जागियो। आगे यही आगे बड़की माँ। एगे यही आगे हमारो गे राजा, ये राजा दी। एगे बरक गे माँ, जला दिस गे। गया भी है। गया भी है अपन घर सलख के गना दी। आगे क्या भिक्षा घुरेने रे आगे? भिक्षा दरो की खेल करे रहो? से की बात छै गे? आय। की करे रहे? आय मुँह गुरी ने, आय मुँह अरे गुरा देलको जोगी के, कहै छौ, ए ले आओ। अहिना करे रहे आगे? कहियो लता तोरा बता। तोरा भिक्षा देले नहीं भेजलियो रहे आय? फेर एने गुरी ने ले ने, ले। अहिनी करे रहे? आओ। की आगे? कहलिए ने चला बड़की माय के कहबो। हाँ। रर्रा से साइड देतो। हाँ। कहै छौ बड़की माय के छाती पर चढ़ि कऽ ओकरा हाथ कर देबै। आगे क्या ने जोगी के भिक्षा देलही? बड़की माँ। हाँ। दैर्यो कल के महल के रानी के हाथ से लिखे एतरार के शादी शुदा नहीं छ भेल, तोरा हाथ से नहीं लिखे। आगे तोरा जते जे काम से भेजो, काम का के तू नहीं आबै छही? हमें तो दैर्यो। आय, आ कहै जे छै से जोगी के नहि देलको भिक्षा, एना ठेले रहो। वही ना कहै छौ बड़की माँ। आगे उ झूठ बोले छै? आगे झूठ बोले छै गे? जोगी में सटबो करे रहो। हाँ गे गे चलो जोगी के भिक्षा दलही तू गे हाँ ये मेहमान गेबर की माय हाँ अबरी पकड़ ली सही चीज जना ने सांप डांस करे छे तना करा एकरा से अगे चलो जोगी के भिक्षा दलही है अगे अगे हे हे तोरा जे कहली जोगी के भिक्षा दाबे त केन दै जोगी के भिक्षा अगे ए दादी ए गे बोल ने मारे ला सिखा दे पर छियो भागलो कि हम मारे ले सिखाबै छी किया कि तू जन्मबो कली उल्टे कथी तोरा मारे नहीं आबै छौ आगे हमे सिखा दे छियो कथी तू सिखा दै छी केना के मारे छै तू हमरा सिखेबही तू गिरधन छी एके बेर सिखा दे छियो चल हट हट आगे आइ ने एगे बड़का बुआ छे कपार लुंगा पले ने गे की करबा बड़का बाबू तू मुँह मुँह घुरा ले दादी गे की छे गे सिखा देबो मारे ले अच्छा सिखा दे तू हमरा के सिखेबही गे एक बेरा सीख ले ने आ सिखा दे जो मारे ला सीख न ले सीख ले क्या रे हमरा लूट नहीं छै अरे हमरा नहीं चलू है गे एतय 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 आ ने आगे केन जोगी के भिक्षा दे तू ए केन दे गे की भलो लगे दादी दाई से पकड़ के फाड़ दई आगे केन दे जोगी के भिक्षा छोटकी के दे रे केन ओकरा ओकरा छोटकी के आगे केन दे जोगी के भिक्षा आगे हे तोही ने करी बात तोही ने करी रहे आगे उठ उठ जल्दी से। उठ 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 जल्दी से। उठ उठ हमारा सोच उठ अच्छा उठे ले उठ ले गए हे उठ ने मर गेलै भागलो के भागलो के। आगे हे तू तक भी गए एगे यामा नहीं हम गे रहबो आगे गे मरियो जब गे दोसा घर गे आगे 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 हे आ आगे हे एगे एगे तार चुप तो है कि ए भाई भाई एगे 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 तार चुप लगे एगे तार चुप लगोगे तार बढ़िया क्या हल्ला करै छी ए में तार चुबे छो तार के आगे हे लाइन चुप के मार दो लाइन चुप दोगे लाइन चुप दोगे लाइन हे हे, हे तू नहीं अभी अली एगे लाइन चुप लगो लाइन के लाइन ए तोरा हे रे तोरा कुछ होइ छौ अरे भला मर जेतै हमर न मरतै तोहर मरतौ तू सोचे छी कि भना मर जेते बियाह नहीं करे पड़ता है हैं? फांस लगे तो फांस एगे अली गे हेगे मारबो करबी नहीं मारबो त या एतय जल्दी आ बरकी माँ हाँ मार भी तू तोरा कहै छौ ना आबै ले न कहै छौ बरकी माँ कहीं न मत बड़का एगे बड़के बा के भेज नहीं पकड़ लेतो बड़का बा के कहीं पकड़ देतो मार भी ने ने तोरा हको दै छौ। मारबो करबी। हे गे। हे गे आज एक दिना हे गे जाइबो। जबो गे दोसरे घर। हे गे हे। पुरस्कार की ओर चलिए आप हैं शैलेंद्र यादव जी की तरफ से बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार आया है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। चलना भिक्षा ला गे, भिक्षा ला जल्दी से ना। कने के लिए? हाँ। अगे जोगी जी दरवाजा पर बैसलिए। हाँ बड़की माँ। की कहल कहोगे? जोगी के सूरत जे लागे रहो बड़की माँ। आब रे। आगे बड़की माँ जोगी के सूरतिया दुतिया के चांद समान लगे बरखी माँ। सुन ली की गाल का हे गे। अगे तू की आगे बोलै छे? बड़ा की गे माँ। जोगी के सूरतिया दुतिया के चांद। अच्छा है हे। समाना मोला गई गे बरकी। हे गे ए बुढ़िया के कह रही बुढ़िया एकर बियाह क्या दे करे नहीं ए करे। रे, तोरा सनक जे छै ने दुनू कात के पानि मारे वाला छी तू, बुझली ने? की कहे छै सुनै छी? सुनै छी हे गे हे। हे गे सुनी ने गा। हे गे। एना सुनी ने कहे छै दो जोगी के सूरत या हमर दिल जीत लेलको। हमे ने कहे छियो तोर सौलखी कहे छौ सब सीखते ने कहते। आगे आगे। मारबो करबी। नहीं या ने तोरा गोर लागबो त या ने। एक नहीं आबिए बड़का बा खूब चुरलकै रात के, नहीं तो सब को सातो रे उतार देतो। खाय ले नहीं बना के देलकै यो। बड़की माँ। हाँ। जल्दी जो नहीं तो जोगी बाबा दोसर दरवाजा चल जेते। अच्छा ठीक छै, हम जोगी के भिक्षा दऽ के आबै छियै। तब एकर हमू जेबो। या ने। अबरी जा ऐसे पहले भेजली त दिल जीत ललको अबरी की जीत तो कहना है कठिन हाँ। छौ। ठीक छै बड़की माँ जो। हे श्रोता समाज, ऐ सौलखी के जोगी जी के भिक्षा दै ले भेजलियै लेकिन ई जोगी के भिक्षा नहीं देलकै। ठीक छै जोगी के हम भिक्षा दऽ के आबै छियै। बुढ़िया के चललै ने आज दिन चललै नहीं मार रनिया अपना दुआर अपने। और आइए पुरस्कार को चलेंगे आप है ऋतुराज। आप भगवान के दरबार में ऋतुराज दिव्यांशु कुमार के दादाजी की तरफ से बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आइए पुरस्कार की ओर चलेंगे। आप हैं शिवम कुमार सत्यम कुमार पिता शैलेंद्र यादव के जी की तरफ से। आप हैं शिवम सत्यम पिता शैलेंद्र यादव जी के तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़ी उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो मानी श्रद्धालु को, जय हो उनके समस्त परिवार की जय हो। ए ये बाबू सब चूमिए हो। ए हो गेलै अमीर का। ए हो चुमा गेलै हो। अपन हो दुआर। बाबू झूमिए हो गेलै ना। जोगी जी, अलख निरंजन गोरखनाथ की जय। हाँ माता जी। बेटा। हाँ हाँ। भिक्षा भेज दिलियो बाबू ले लोग किए नहीं बेटा? हे माता जी। हाँ जोगी जी। अपने तो कम से कम गोपीपुर नगर में कम से कम तो 60 साल बिता देना है माता जी। हाँ बाबू। हे माता जी। हाँ जोगी जी। अपने के दर